प्रस्तुत करते हैं छत्तीसगढ़ी में हास्य और पारिवारिक फिल्म मया के चिट्ठी। निर्माता लखी सुंदरानी और निर्देशक उत्तम तिवारी की नई पेशकश, जिसमें आप सुनेंगे सुप्रसिद्ध गायिका कविता वासनिक के मधुर गीत। भौजी, खेदारो। अच्छा, मोला कुकुर कहत हस? माँ कसम, मंगलू नाम हे मोर। तोला नहीं, वही रे। सही में कुकुर बइठे साले हो। ते घम्मर घम्मर मही बिलोथस ना पार्वती। मोला दसोदा मैया कस दिखथस वो। अउ तैं कंस बरोबर बाबू। चुप रे। हव, अउ तोर दाई मोर बहिनी हे। मया के चिट्ठी, सुंदरानी वीडियो वर्ल्ड पर हंसी मजाक से भरपूर एक ऐसी पारिवारिक फिल्म है, जिसमें अभिनय का निराला अंदाज है और दिल को छू जाने वाले गीतों की धूम है। आवाज की मलिका कविता वासनिक के साथ गूंजेगी प्रसिद्ध गायक उत्तम तिवारी। झूलना झूल चली आबो। मोहना रे, बसुरी के तान झन सुनाए कर। निर्देशक उत्तम तिवारी और निर्माता लखी सुंदरानी प्रस्तुत करते हैं नई फिल्म मया के चिट्ठी। तोर नाव बुता हे, काहे आनी बानी गोठियाथस? ओहो, डिटॉल ह खतम हो गे मोर दाई। सुक्खा सूजी लगाहूं ते घाव हो जाही। उन मधुर गीतों को जिसमें है छत्तीसगढ़ की स्वर कोकिला कविता वासनिक की मीठी आवाज और उनके हिट गीतों का अनूठा संगम मया के चिट्ठी, सुंदरानी वीडियो वर्ल्ड पर। मोर अंग्रेजी हवय फर्राटा। झन बइठे दुरिहा म आना नियर, मोला लब होगे हावय तोर संग डियर। नानू पंडरू पर चघबे, त वो तो मर जाही रे। नहीं गा, हम पंडरू पर चघेंगे। अउ दादा, तैं भैंस ऊपर चघबे। हाँ, अब पाछू पाछू ना तोर दाई गोबर बिनात आही।